एई घरटीरे जनम मोर झाटी माटी रए नड़ा छपर। एई घरे आमे एकाठी थाऊ एकाठी खाऊ बुढ़ी माँ पसे गप शुणु शुणु नितटी आसे। ठारी माँ परिबा काटे विसर बाटे जाईर गड़े साग खरड़े गढ़ई पिठा आरिसा काकरा आहा कि मिठा। एइटी आमर फूल बगीचा तले पड़िची कि घास गालीचा। उड़ी उड़ी आसे प्रजापति तरकाती एइठी बुले फूलरे झुले